बेमेतरा जिला म निर्वाचन अधिकारी ह लोक निर्माण विभाग के एसडीओ ला लापरवाही के सेती करे गिस हावे निलंबन के कार्रवाई। बेमेतरा जिला के एसडीओ लोक निर्माण विभाग के अधिकारी देवेंद्र सिंह ला जिला कलेक्टर अउ निर्वाचन अधिकारी डहार ले कार्य में लापरवाही बरते के शिकायत मिले के बाद तत्काल प्रभाव से निलंबित कर दे गे हे। ए संबंध में कलेक्टर अउ जिला निर्वाचन अधिकारी कार्यालय से जोन आदेश जारी करे गे हे, ओमा कहे गे हे कि देवेंद्र सिंह अनुविभागीय अधिकारी ला मतदान के सामग्री के केंद्र में विद्युत व्यवस्था सुचारू रूप से संचालित करे के जिम्मेदारी दे गे रहिस हे, लेकिन वो ह मुख्यालय में उपस्थित नहीं रहिन और स्ट्रांग रूम समेत जहां वोटिंग मशीन रखे के व्यवस्था हे, वहां भी बिजली के व्यवस्था पर्याप्त ढंग से नहीं हो पाए रहिस हे। यही पाए के उनला जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।